प्रभु आप लोगों के साथ हो और आपके आत्मा के साथ भी। संत मत्ती के अनुसार यीशु ख्रीस्त का पवित्र सुसमाचार, अध्याय 2, वचन संख्या 1 से 12 तक। ज्योतिषियों का आगमन। ईसा का जन्म यहूदिया के बेतलेहम में राजा हेरोद के समय हुआ था। इसके बाद ज्योतिषी पूर्व से जेरूशलेम आए और यह बोले, "यहूदिया के नवजात राजा कहाँ है? हमने उनका तारा उदित होते देखा, हम उन्हें दंडवत करने आए हैं।" यह सुनकर राजा हेरोद और सारा जेरूशलेम घबरा गया। राजा ने सब महायाजकों और यहूदी जाति के शास्त्रियों की सभा बुलाकर उनसे पूछा, "मसीह कहाँ जन्म लेंगे?" उन्होंने उत्तर दिया, "यहूदिया के बेतलेहम में, क्योंकि नबी ने इसके विषय में यह लिखा है, बेतलेहम, यूदा की भूमि, तू यूदा के प्रमुख नगरों में किसी से कम नहीं है, क्योंकि तुझ में एक नेता उत्पन्न होगा जो मेरी प्रजा इसराइल का चरवाहा बनेगा।" हेरोद ने बाद में ज्योतिषियों को चुपके से बुलाया और उनसे पूछताछ कर यह पता कर लिया कि वह तारा ठीक किस समय उन्हें दिखाई दिया था। फिर उसने उन्हें बेतलेहम भेजते हुए कहा, "जाइए, बालक का ठीक ठीक पता लगाइए और उसे पाने पर मुझे खबर दीजिए, जिससे मैं भी जाकर उसे दंडवत करूं।" वे राजा की बात मानकर चल दिए। उन्होंने जिस तारे को उदित होते देखा था, वह उनके आगे आगे चलता रहा और जहां बालक था, उस जगह के ऊपर पहुंचने पर ठहर गया। वे तारा देखकर बहुत आनंदित हुए। घर में प्रवेश कर उन्होंने बालक को उसकी माता मरियम के साथ देखा और उसने साष्टांग प्रणाम किया। फिर अपना अपना संदूक खोलकर उन्होंने उसे सोना, लोबान और गंधरस की भेंट चढ़ाई। उन्हें स्वप्न में वह चेतावनी मिली कि वे हेरोद के पास नहीं लौटे, इसलिए वे दूसरे रास्ते से अपने देश चले गए। यह प्रभु का समाचार है। ख्रिस्त की जय। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे मन तीन राजा मन के परब के मनाथी और ई परब के अंग्रेजी में feast of epiphany कहल जाएला। एपिफनी अंग्रेजी शब्द में उकर माने ही के अंग्रेजी में है कहा मैनिफेस्टेशन और उकर सादरी अनुवाद हमरे मन कहे परब कि सब मन के अपन इंजोत के यीशु ख्रिस्त अपन जन्म से प्रकट करना है। वो अर्थ से हमरे कहा सब मन लगिन वो अपने के विस्तार कर लें और ई परब के अलग अलग नाम से हमने मन सदरी में उल्था करीला। हमने मन कहिला तीन राजा मन के परब और भी कहिला तीन ज्ञानी मन के परब और भी कहिला, जैसे ना के सुसमाचार में अनुवाद करल जा है, ज्योतिषी मन के परब। तो यह लिखे अलग अलग नाम लेके हमरे आज के परब के हमरे कहा थी। जन्म परब के घटना के पाछे कलिसिया में ई गोटेक बार परब हिके। साधारणतः। जनवरी महीना के 2 से 8 भीतरे जे एतवार दिन होएला, वह एतवार के हैं ई पर्व के रखल जाएला। ऐसा अपने मन जनवरी 3 तारीख के मनाथी। बहुत वेरी गुड। जनवरी 6 के मनल जाएला, कारण कि जनवरी 6 गोटे हाराहारी तारीख के, जे तारीख में ई पर्व होएला। फिर भी हमार विश्वास अनुसार ई घटना के हमरे मन एक रीति रिवाज में मनैला। ई घटना गोटे यीशु के जन्म के पाछे के गोटे बार घटना ही के। और घटना का ही के? घटना यही ही के कि जूदिया प्रदेश के बेतलेहम लेखे छोट जागा में मुक्तिदाता के जन्म होलक और ई जगह के आवेक लगिन आकाश में तैरगन दिखाई दलक और ई तैरगन के चिन्हा के जरिए पूर्व देश से, यानी इसराइल से, चाहे पैलेस्टाइन से, पूर्व देश से तीन ज्ञानी मन तारा के देख देख के मन बेतलेहम बाटे आलाय। सेकर से हमरे गीत में भी गाविला यह अर्थ के लेके कि ज्ञानी मन, राजा मन तीन जन तारा के देख देख के बेतलेहम आलाए। तो बेतलेहम पहुँचे के आगे उमन हेरोद राजा से कहा भेंट होए ना और उमन पूछाए ना कि यीशु के जन्म जे बेतलेहम में होला, वो कहाँ है? और ई घटना के पाछे, चाहे हेरोद के पूछल पाछे, हेरोद के मान में गोटे सोच आवेला कि कैसे ई प्रदेश में, ई देश में और इधर राजा के जन्म हुई? बोए तो राजा ही को, और इधर कौन राजा आवी? से कारण से वो चुपके से बोलायला अपन ज्ञानी मन के, जेमन जनाए ना ऐसन विद्या कहा, चाहे ऐसन तारा बन के चिन्हा के पढ़े पर आए मन के बोलाए के कहेला कि असल में का ही के ई घटना का लगने ऐसन हुआ थे? तो मन कहे ना कि भविष्यवाणी रहलक, वो भविष्यवाणी पूरा हुआ थे। मुक्तिदाता के जन्म में के समय में एक तारा के उदय हुई। और सेखन हेरोद राजा कहेला ज्योतिषी मान के, तोहरे मान जावा जाबा और राजा के भेंट करबा और घुर आए के मौके बताबा। लेकिन उकर सोच बुरा सोच रहलक। का रहलक बुरा? बुरा है कि वो ना जन्मल राजा के बाला के वो मार मोरा के सोच रख रहलक और वो आसरा करेला कि उमन आए के खबर दबाए। लेकिन उमन के स्वपन में ये खबर मिला कि उमन उडहार नहीं जबाए और नहीं घुरबाए। और ये तीन राजा मन बेतलेहम जाए ना और उमन पूरा ना राजा के दंडवत कराए ना, माने उमन साष्टांग प्रणाम कर लाए। और उमन ठिन जे रहलक, हमरे सुनीला, सोना, लोबन, गंधरस इमन के मन दान हिसाब से चढ़ाई देना। तो ये तो घटना हिसाब से ही के। प्यारे भाई और बहन मन, ये घटना के अर्थ का ही के? हमरे के का लिखे बुझब? गोटेक तो हमरे काहे परब कि घटना के इस शास्त्रीय ज्ञानी मन के व्याख्या दे हैं, बुझा हैं कि ई घटना से मुक्तिदाता यहूदी मन लगे निकला सीमित हो के नहीं रहलाए, लेकिन पूरा दुनिया लगिन उ विस्तार होलाए। से लगिन ई घटना गोट विशेष स्थान लगेला, चाहे जगह लगेला कि मुक्तिदाता यहूदी मन लगे निकला नहीं, लेकिन सबकार लगिन। और सबकार सब आदमी मन के चिन्हा रह गए तीन राजा मन, जे मन की बाहरी ढंग से इकर बारे सुन रहा है, लेकिन उकर असल अर्थ के नहीं बुझ रहा है। तो यह तीन राजा मान के परब दिन में हमरे यह बुझिला कि यीशु ख्रिस्त के जन्म। यीशु ख्रीष्ट के जन्म होए के घटना ठू सबकार लगिन गोटेक आशीर्वाद और मुक्ति के शुरू नानलक। ई दिन के परंपरा गोटेक आहे। वो परंपरा का है के? परंपरा यहे ही के कि यह पर्व दिन में हर एक घर के आशीष करल जाएला। हर एक घर के आशीष के समय में तीन राजा मन के नाम लिखल जाएला, मेलकियोर, बाल्थाजार और कास्पर। ये तीन राजा मन के नाम लिख के शॉर्ट में उकर शुरू अक्षर एकला और साल के, चाहे ऐसो साल के, जे साल में होएला वह साल के संख्या के लिखल जाला। जैसे 2021 एखन हुई, 2021 और हुने तीन राजा मन के नाम लिख के पुरोहित मन कैथोलिक परिवार में विश्वासी परिवार के आशीष पानी से आशीष दवाइना और विनती कराना। ये तो हमार गोटे एक परंपरा ही के। तो प्यारे भाई और बहन मन, हमरे आज के दिन में ये घटना की याद करते हुए हमरे के यह भी संदेश मिलेला, शिक्षा मिलेला कि तीन राजा मन कैसे अपने के नेवराल आए, कैसे उमन दान दिलाए, बहुत बार बार दान के दिलाए। हमरे साधारण आदमी मन सोना, लोबान, गंधरस नहीं देखी, लेकिन ओसन ओसन चीज मान के मन दान रूप से दिलाए। ये हमरे के शिक्षा देवेला कि ख्रिस्तिया जीवन में भी हमरे के यीशु ख्रिस्त के से लिखे हैं, चाहे तीन राजा लिखे हैं, हमरे के नंबर बने का है। हमरे जितना नंबर बनब, जितना हमरे के नेवरब, उतने हमरे आशीष कृपा पावब। और हमरे के भी यह लिखे, जेमान हमरे हमार ठिन में बाढ़ हिकाएं, होएक परेला आयो आबा, होएक परेला हमार शिक्षक मन, हमार गुरु मन, चाहे धर्म गुरु मन, उमन के हमरे के भी खुला दिल से, खुला मन से हमरे के भी कभी कभी दान दक्षिणा देवे कहे। तो प्यारे भाई और बहन मन, आज के पर्व हम के भी पूर्व कलिसिया में, पूर्वी कलिसिया में, Church of the Oriental Orthodox Church कहिला, पूर्वी भाग में, मंडली के दुई भाग करायना, पश्चिमी और पूर्वी। तो पूर्वी भाग में असल में ऐज है उमान जन्म प्राप्त के मनक के परंपरा रईख हैं। आज के दिन में मन जन्म पर्व मनाना। हमरे पश्चिमी कलिसिया में 25 तारीख के, दिसंबर 25 तारीख और पूर्वी कलिसिया में जनवरी 6 के शुरू में मनात रहे। तो तारीख तो इन्होंने होएला, लेकिन यह मान के लगिन जन्म पर्व एखान तक ले भी परंपरा हिसाब से आहे। तो प्यारे भाई और बहन मन, चलो, ई वचन सुनाल पाछे हमरे मन छोट विनती करके हमरे मन आइस के री परब के अपन दिल मंदिर में हमरे मन शिक्षा ले जाब। हे अबा ईश्वर, हमरे रौरे ठिले ई विनती करा थी, ज्योतिषी मान चाहे ज्ञानी मान के ई घटना से हमरे के आशीष कृपा देव कि हमरे भी बालक जेसु के अपन दिल और हृदय खोल के, नंबर बन के अपन दिल में यीशु ख्रिस्त के ग्रहण करब। और हमार ठिन जे कोनो आहे, जे कोनो हमरे हिकी, हमरे ईश्वर लगिन समर्पित कर दब। हमरे के आज के पर्व दिन में, यानी जे हमरे यही परिवार में आयो आबा, भाई बहन, बेटा बेटी मन, हमार ऊपरे, चाहे कलिसिया के अधिकारी मन के और कलिसिया के धर्म गुरु मन के ऊपरे राउर आशीष कृपा देव कि हमरे मन राउरे के बेटा यीशु के जन्म के महत्व के बुझब और ई घटना लिखें हमरे भी अपन अपन स्तर में, अपन अपन परिवार में छोट छोट मिशनरी बन के रहब। ये आशीष कृपा हमरे मंगा थी। हमरे सब मन के रौर आशीष देव। आमीन।